मैं भाई ल्याई से एक नेता नाम की कहाणी, सुणियो भाई ध्यान लगा के सब सुणियो। नेता नाम की कहाणी बहुत बढ़िया सै, सुणो। राम आए, लक्ष्मण आए, देश के पुजारी आए, नेता नेम का नेम ल्याए। आओ, आओ बैठो राम, तपी रसोई जीमो राम, मक्खन मिश्री खाओ राम, दूध पतासे पियो राम, सुत पलक उठो राम, राम स्याल दुसाला पोठो राम, स्याल दुसाला ओढ़ो राम, जब बोलो राम, जब बोलो राम, राम की राम, राम समारे सबका काम। खाली भंडार भरेगा, खाली भंडार भरे राम, सबका बेड़ा पार करे राम। श्री राम, हे राम जी, राम जी, श्री राम, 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 राम। राम की कहाणी सै भाई या नेता नेम की, सीता की। जय सीताराम, जय सीताराम। तो भाई सीता या कहाणी रोज कह्या करदी जब बन में जा री थी जद। एक दिन राम नै दूर बन में जाणो पड़ गयो। तो सीता बोली, मेरी कहाणी कुण सुणेगो? मन्नै तो रोज को नियम सै, जब तक कहाणी नहीं सुण ल्यूं, तब तक मैं तो भोजन रोटी पाणी नहीं खा। तो बोले, तू चली जाणा कुएं पर चली जाइए, कोई पणियारी आ जाएगी, वा मिल जाएगी, वा तन तेरी कहाणी सुण लेगी। तो सीता डगर गी कुएं पर। कुएं पर आई एक बहू पाणी लेण नै, बोली, मेरी कहाणी सुण दे। बोली, ना, मैं तो कोई तेरी कहाणी सुणूं, तेरी कहाणी सुणूंगी इतणा मैं तो मेरे घर नै जांगी और बासण ले जाणो, पाणी को कोनी सुणी। बैठी सीता, वो घड़ो थो, भूंडो तो घड़ो हो गयो, अर घरी जांदी वो फूट गयो। अर सासू बोली, यो के करियो, तन्नै के ल्याई तू घड़े में राम जी, यो फूट गयो? बोली, माँ मैं तो के ल्याई, न्यू एक बैठी थी अर बा कहाणी सुणावै थी, मैं नाट गी उसनै सुणाण तै। अच्छे भेष पहर के गई थी, भूंडो भेष बण गयो अर घड़ो फूट गयो। आगी घर नै। सासू बोली, के ठीक सै, तो मैं जांगी तड़कै, कुण सै बा सुणन आली, कहाणी सुणन आली कुण सै, मैं जा सूं। सासू आच्छी सज धज की गई, सासू कै ढाळ, बहू कै ढाळ आगे गई। जद वा सीता बैठी, जांदी वा पाणी खचण लागी, बोली, मेरी कहाणी सुण दे, मेरी एक कहाणी सुण दे, के मेरो नेम सै। बोली, सुण ल्यूंगी, एक क्यों, चाहे चार सुणा दे, सुणा दे, मैं तो सुण ल्यूंगी। वा सुणावण लागी, राम आए, लक्ष्मण आए, देश के पुजारी आए, नेता नेम का नेम ल्याए। आओ, आओ बैठो राम, तपी रसोई जीमो राम, मक्खन मिश्री खाओ राम, दूध पतासा पियो राम, पलकां उठो राम, राम, पलकां उठो राम, स्याल दुसाला पोठो राम, स्याल दुसाला ओढ़ो राम। जब बोलूं राम, राम की राम, राम राम, राम समारे काम। खाली भंडार भरेगा राम, सबका बेड़ा पार करेगा राम। राम राम, राम राम, जय श्री राम, जय श्री राम। सुण ली कहाणी। तो भाई, और सोना का तो गहणा बण गया सासू का, अर सोना को घड़ो बण गयो। अर सासू गई घर नै, गई तो देखे तो सासू तो सज धज री। बोली, कही, बोली, माँ, तू तो बहुत वो ल्याई, सोना को घड़ो ल्याई, यो के करियो तन्नै? बोली, तू तो छोड़ आई थी, अर घड़ो था उन भी फोड़ आई थी, अर भूंडा सुंडा भेष कर ल्याई थी। बोली, मैं सुण आई कहाणी। बोली, माँ, अच्छी, मन्नै भी सुणा दे। सासू नै भी सुणाई उसनै कहाणी, अब की बहू नै। फेर पड़ोसण एक दिन आग लेण आगी, बोली, आग म्हारै तो बाळी कोनी सै। बोली, तम तो बखत की उठो सो, बखत उठ री थी, आग क्यों कोनी बाळी? बोली, भाणा, हम तो कहाणी कहवां सां नेता नेम की। बोली, भाणा, मन्नै भी सुणा दे तो। बोली, तन्नै भी सुणा देंगा। तो सासू नै फेर उसनै भी सुणा दी। राम लक्ष्मण आए, देश के पुजारी आए, नेता नेम का नेम ल्याए। आओ, आओ राम, बैठो राम, तपी रसोई जीमो राम, मक्खन मिश्री खाओ राम, दूध पतासा पीवो राम, दूध पतासा पीवो राम, सुत पलके उठो राम, स्याल दुसाला पोठो राम, स्याल दुसाला ओढ़ो राम, जब बोलूं राम, राम मैं राम, सबका काम, सबका खाली भंडार भरे, सबका बेड़ा पार करे राम, अर श्री राम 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 ही राम, सीताराम सीताराम। पड़ोसन बोली, या तो बहुत बढ़िया कहानी कही बहन, मैं भी सुण्या करूंगी। तो सासू बहुआं का भी भाई खूब अन्न धन का ठाठ बाट हो गया अर पड़ोसन का भी ठाठ बाट हो गया। तो या नित्ता नेम की कहाणी सै भाई, या सब नै सुणनी चाहिए। या कहाणी बहुत बढ़िया कहाणी सै। तो एक कहाणी और सै भाई, राई दामोदर की। राई दामोदर एक छोटी सी छोरी थी, तो वा किते जा थी मंदिर में भाई, कोई पीपल नीचे बैठ के राई दामोदर की कहाणी कहवै, खिचड़ी खुआवै, राई दामोदर नै जमावै। बोली, के करो सो? कह, राई दामोदर की कहाणी कहां सां अर खिचड़ी खुआवां। बोली, अच्छो, कित सै? कह, पा ज्यागो, पीपल नीचे पा ज्यागो, मंदिर में पा ज्यागो। बोली, अच्छो। बा दूसरा दिन खिचड़ी बणा ल्याई, पीपल नीचे बैठ गई, कोनी आयो। आओ दामोदर जीमो, आओ दामोदर खिचड़ी खाओ। मंदिर में गई, मंदिर में कोनी पायो, बा जंगल में चढ़ गई, जंगल में कोनी पायो, पहाड़ पर चढ़ गई। पहाड़ पर राई दामोदर नै सोची, या तो पड़ेगी। उननै बोली के मैं तो आ तो गई, न्यू तो कोनी बूझी किसो राम सै। फिर बोली, हे भगवान, मन्नै न्यू तो ना बेरो ही, मन्नै के रूप में पाओगो, किसे रूप में राई दामोदर हो सै। फिर आवाज आई के मोर मुकुट हो सै, सिर पर चंदो हो सै, अर वो राई दामोदर हो सै। एक बूढ़ो सो बन के आगे, बोली, भाई बेटी क्यूं हांडै सै उरै? बोली, मैं तो राई दामोदर नै खिचड़ी खुआऊंगी। बोली, ला मन्नै दे दे, मैं सूं। बोली, ना, इसो कोनी, मेरो राई दामोदर तो किसो सै, के मेरो तो मुकुट आळो सै अर सिर पर चंदो सै, वो सै मेरो तो राई दामोदर। जे उसनै असली रूप दिखायो, जे छोरी राजी होगी, पायां में पड़ी अर बोली के मन्नै तो मेरो भगवान मिल गयो, भगवान मेरे तो घर नै चाल, मैं तो बेरा ना कद की लिकड़ेड़ी सूं। भगवान घर नै आयो, सब सखियां नै बोली, मेरे घर ही भगवान आ रह्यो सै। बोली, तेरे घर ही भगवान कित तै होगो? ना, मेरे तो घर ही भगवान आ रह्यो सै। देखण लग गया, जद देखे तो सच्ची मोर मुकुट आळो खड़े हो, कह यो तेरो राई दामोदर सै, कह यो मेरो राई दामोदर सै। तो भाई राई दामोदर की भी कहाणी सुणनी चाहिए, या सै राई दामोदर की कहाणी। अर सारी कहाणियां के पीछे लकसी तकसी की सुणनी चाहिए। एक थो लकसी, एक थो तकसी। लकसी सवा सेर को लापसा बणा के भोग लगाया कर दो, तकसी न्यू अपणा हाथ जोड़ के पूजा कर लीन दो अर पारे होण दो। एक दिन घुळण लाग्या, मैं बड्डो, मैं बड्डो। नारद जी आगे, बोले, भाई क्यूं घुळो सो? कह न्यू न्यू घुळां सां। कह तड़कै तो भाई मैं बता दूंगो, तड़कै बता दिए। आयो वो लकसी तो अपणा न्यू खिचड़ो बणा के भोग लगावण नै आ गयो। अर उसनै, नारद जी नै गुट्ठी गेर दी सोने की। लकसी नै सोची, क्या खातर ठावै, के करणू सै, तन्नै तो भोग लगाणू सै, लगा के एक ओड़ नै होयो। अर तकसी नै पातळा दाब ली, अक इसतै तो मैं बेरा नी के के करूंगो। आयो नारद जी, बोले, भाई बता बड्डो छोटो कुण सै? कह भाई बताऊंगो, उरै सी खड़्या हो जाओ। कह ना उरै बता दे, ना उरै बता। बतावण लाग गए, न्यू बोले, भाई लकसी बड्डो सै। कह यो क्यूकर बड्डो सै? मैं तो, बोले, यो तो सवा सेर को खिचड़ो बणावै सै अर भगवान नै रोज खुआवै सै। चाहे इसनै के मैं मत आण दो। बोले, मैं भी भगती करूं सूं इसकी सच्चा मन तै। बोले, तन्नै तो गुट्ठी ठा ली, हे भगवान मेरो भी उद्धार कर, के होणा चाहिए? बोले, जा, आज पाछै सारी कहाणी सुण के तेरी कहाणी ना सुणाऊं, वो फळ भी तन्नै मिलेगो, गाकू तन्नै रोटी नहीं देगो, वो फळ भी तन्नै मिलेगो, ब्राह्मण जिमा के दक्षिणा नहीं देगो, वो फळ भी तन्नै मिलेगो, अर लकसी को फळ लकसी नै मिलेगो, तकसी को तकसी नै मिलेगो, हुंकारा भरणिये नै हुंकारा भरणिये मिलेगो। जद उनको नारद जी नै निस्तारो कर्यो, तो लकसी तकसी की कहाणी सुणे बिना कोई कहाणी पूरी नहीं होगी, अधूरी रहेगी सब नै। राम राम भाई सब। तीन कहाणी सुणा दी भाई मन्नै कातक की।